वेठा आहिनि। अखियुनि जे ज़ोर ते हर पल नयूं ज़ोरावरियूं तुंहिंजूं। अखियुनि जे ज़ोर ते हर पल नयूं ज़ोरावरियूं तुंहिंजूं। इहा मक़्तल जी शादाबी इहे सौदागरियूं तुंहिंजूं। अखियुनि जे ज़ोर ते हर पल नयूं ज़ोरावरियूं तुंहिंजूं। इहा मक़्तल जी शादाबी इहे सौदागरियूं तुंहिंजूं। अञा तोखे सुञाणण जो किसो ॿी उमिरि थो तलबे। अञा तोखे सुञाणण जो किसो ॿी उमिरि थो तलबे। अञा महसूस थींदियूं हिन अखियुनि ते आङुरियूं तुंहिंजूं। अञा तोखे सुञाणण जो किसो ॿी उमिरि थो तलबे। अञा महसूस थींदियूं हिन अखियुनि ते आङुरियूं तुंहिंजूं। अञा भी तुंहिंजे टहकनि जी अंदर में गूंज जारी आहे। अञा भी तुंहिंजे टहकनि जी अंदर में गूंज जारी आहे। पयूं हिन मुंहुं में तस्वीरूं अलाए केतिरियूं तुंहिंजूं। अञा भी तुंहिंजे टहकनि जी अंदर में गूंज जारी आहे। पयूं हिन मुंहुं में तस्वीरूं अलाए केतिरियूं तुंहिंजूं। कॾहिं जिस्मनि जूं दीवारूं बि प्यारा कोन हूं विच में। कॾहिं जिस्मनि जूं दीवारूं बि प्यारा कोन हूं विच में। मगर हाणे हिमालया थियूं असां लाइ दर दरियूं तुंहिंजूं। कॾहिं जिस्मनि जूं दीवारूं बि प्यारा कोन हूं विच में। मगर हाणे हिमालया थियूं असां लाइ दर दरियूं तुंहिंजूं। इहे कोताह कद माण्हू इहे ऊचियूं प्लाज़ाऊं। इहे कोताह कद माण्हू इहे ऊचियूं प्लाज़ाऊं। दिलनि सोढ़िन जी ए नगरी घिटियूं सभु वेकिरियूं तुंहिंजूं। अखियुनि जे ज़ोर ते हर पल नयूं ज़ोरावरियूं तुंहिंजूं। इहा मक़्तल जी शादाबी इहे सौदा